चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान, होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुण गान, कर सकूं प्रभु गुण गान। पेम अमी मंदरु बिरहु, भरत पयोधि गंभीर। प्रथि प्रगटेउ सुर साधु हित, कृपा सिंधु रघुबीर। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, छत्रपति हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय। बोलो बंजारी मैया की जय। संस्कार धानी ग्राम रावाभाठा के पवित्र माटी अउ समस्त देवी देवता मन ला सबले पहिली माथ नवावत हम हृदय ले आभारी हन श्री बाल समाज मानस परिवार के हमर जम्मो अग्रज मन के, जिकर मया पीरीत भरे नेवता पाके आप सबो के बीच दर्शन करे के अवसर मिले हे। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटैया संत जन, विप्र जन, गुरुजन, ज्ञान मंच ला संचालित करैया मृदुभाषी, हमर एकदम दिल के करीब रहैया संचालक महोदय जी अउ पूज्य निर्णायक गुरुजन, संगे संग एक मंच ला सजाए बर दान के देवैया समस्त दानदाता मन ला मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम हे। अयोध्या कांड दोहा क्रमांक 338। प्रस्तुत प्रसंग कृपा सिंधु के द्वारा प्रेम सिंधु के मंथन प्रारंभ हे। सज्जनों, कभू सतयुग में एक मंथन होय रिहिसे, जे 3 साल 28 दिन ले चलिस, लेकिन आज भरत समुद्र के मंथन 14 साल तक भगवान करिन। ओ समय के सतयुग के मंथन में 14 ठन रतन निकले रिहिसे, जेकर उद्देश्य रिहिसे अमृत पाना। आवव, भरत समुद्र से प्रेम अमृत के निकलना और ओकर मदराचल ला विरह के बनाना। और उहां तो मथने वाला एक तरफ दानव रिहिसे, एक तरफ देवता रिहिसे, लेकिन आज भरत समुद्र ला कृपा सिंधु रघुवीर के द्वारा मथे जाथे प्रेम अमृत निकाले बर, जेकर से सुर, संत अउ समाज के हित हो जाए। अतका मोर बांटा के प्रसंग ए। आवव, हमर तुहर जीवन के लायक कुछ मानस के और मंथन मन के चर्चा करत प्रेम अमृत पिए के भाव लेके चलबो। ओकर पहिली परम आराध्य भगवान सीताराम जी ला श्रद्धा के सुमन समर्पित। बोल सीताराम भगवान की जय। हे सीताराम जी करत हंव अरजी। हे सीताराम जी करत हंव अरजी, मोर मयारू राम जी करत हंव बिनती। बिरथा झन होवय मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी। बोलो भगत प्रिय रामचंद्र की जय। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय, गुण गावौं श्री राम के, हे हनुमत होहु सहाय। प्रेम अमी मंदरु बिरहु भरत पयोधि गंभीर। मथि प्रगटेउ सुर साधु हित कृपा सिंधु रघुवीर। रामचरित मानस में पद के दृष्टि से केवल तीन भाई के कथा हे। रामचरित मानस में यदि पद के दृष्टि से देखा जाए त केवल तीन भाई के कथा हे। एक भाई रावण और विभीषण, एक भाई बाली और सुग्रीव, और एक भाई राम और भरत। गांव-गांव में, समाज-समाज में, घर-घर में भाई देखे बर मिलथे। बस मानस जी ला निवेदन करन कि हमर समाज के भाई कइसे रहाय, त एक सूत्र निकल के आथे। रावण मरिस तहन उही पद में विभीषण बइठ गे, बाली मरिस त उही पद में सुग्रीव बइठ गे। पर धन्य हे भरत, जेला अधिकार मिल चुके हे, प्रमाण पत्र मिल चुके हे, पूरा अयोध्यावासी मन हा समर्थन करत हे। लेकिन धन्य हे भरत, जे वो पद में नी बइठना चाहत हे, जे राम के पद हे। और तब भरत ला अपन दीनता बताना पड़िस कि अयोध्या के सभा में मैं नी बइठ सकों। ये राज सिंहासन सिंह के आसन हे, और सिंह के आसन में सिंह बइठे त शोभा देथे। गुरु वशिष्ठ कथे, भरत, गजब तर्क देथस। राम के भाई भरत का ये सिंहासन में नी बइठ सके? हाँ गुरुदेव, काबर? यदि ये सिंहासन में भरत बइठ जाही तो धरती रसातल में चले जाही। कुल गुरु वशिष्ठ कथे, अच्छा, ये धरती में हिरण्यकश्यप, हिरणाक्ष जइसे मन राज करे हे, त धरती रसातल में नी गिस। अउ राम के भाई भरत यदि अयोध्या के सिंहासन में बइठ जाय, तो रसातल में चले जाही। कइसे तर्क देथस? भरत जे बात किहिस, हमर समाज बर सीखे के लइक हे। किहिस, गुरुदेव, धरती मइया घलो जानथे कि हिरणाक्ष, हिरण्यकश्यप मन राक्षस हे, अउ राक्षस के काम ला राक्षस करे तो धरती सहि जथे, पर राक्षस के काम ला कोई भाई करे राम के, त धरती मइया काकर अवलंब में रही, काकर आश्रय में रही, वो रसातल में चले जाही। भाव का भरत भी चाहत हे कि मैं भाई से लड़ों। आज वर्तमान के भाई संपत्ति बर लड़थे, लेकिन भरत वो भाई हे, राम वो भाई हे, जे संपत्ति बर नी लड़िस। फिर भी कवि भैरव नेवता दिस, चलो दुनिया वालों, दुनिया के जतका भाई संपत्ति बर लड़त हो, आप सब ला मैं देखाय बर लेगों दू भाई के झगरा। राम भरत में आज छिड़ गई भैरव एक लड़ाई, 14 बरस लड़ेंगे दोनों, चलो देखने भाई। दुनिया वाला मन किस नी जान महाराज, जिहां झगरा लड़ाई होथे, उहां गंदा गंदा गाली दिए जाथे। नहीं जान, नहीं जान। कवि महाराज किहिस के दुनिया वालों, मैं जे झगरा देखाय बर लेगत हों, तिहां गंदा गाली दे से मन पवित्र नहीं हो, गंदगी नहीं आय। जे झगरा देखाय बर लेगत हों, ते चित्त के पवित्रता बढ़ा देथे। दुनिया वाला मन किही त कोन लड़त हे? राम भरत में आज छिड़ गई भैरव एक लड़ाई, 14 बरस लड़ेंगे दोनों, चलो देखने भाई। एक ओर श्री राम और एक भरत व्रतधारी, अवध राज को गेंद बना दोनों ने ठोकर मारी। आज भरत चल पड़त हे चित्रकूट के यात्रा। हम सब ला भी चित्त के यात्रा जरूर करना चाहिए। अब आओ भरत मंडली के साथ आप और हम सब चित्रकूट के यात्रा करन। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। राम को मनाने, प्रभु दर्शन पाने। राम को मनाने, प्रभु दर्शन पाने। भगत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। और भरत हे तेन पूरा माता मन ला, संत मंडली ला, समाज ला, चतुरंगनी सेना, सब के सब चित्रकूट के पुण्य धरती में कदम रखे हे। निषाद समाज, निषाद जी अगवानी करत हे और बस राम और मिलन के अब बेरा हे। ओतकी बेर बाबा तुलसी घोषणा करिस सज्जनों कि अतका कन जे यात्रा होहे, एकर मूल कारण का हे? प्रेम अमी मंदरु बिरह। प्रेम में जे नीचे में रेफ के मात्रा रथे ना, ओला बाबा तुलसी नी लिखे हे, पेम लिखिस। कोनो बाबा तुलसी ल कहिस कथे, महाराज, प्रेम में तो नीचे में अउ प्रा के मात्रा रहना रिहिस, लेकिन ते तो पेमे लिख देस। बाबा तुलसी किहिस कि मैं भरत के साथ राम से मिलन के बेला हे, और यार जंग में और प्यार में सब चलता है। आदमी जब प्रेम में हो त एक ठन चीज ला नियम बना के नहीं रहेंगे। तो बाबा तुलसी इतना मगन हे कि आज भरत मंडली के साथ में भी राम से मिलत हों। राम और भरत के मिलन कइसना होही? बाबा तुलसी अतका खो गे कि शुद्ध प्रेम नी लिखिस, प्रेम अमी, पेम अमी। भरत समुद्र के आज मंथन होना हे। राम के बनवास के कई कारण हे बहिनी हो, सब भगत मन अपन अपन व्यवस्था देखिस। माता सुमित्रा किहिस, लक्ष्मण, राम ह बन नी जात काकरो कारण, अतकी याद रखबे, तुम्हरे भाग राम बन जाही, तात हेतु दूसर कछु नाही। मैया सुमित्रा लक्ष्मण ल किहिस, केवल तोर कारण जात हे। कोनो किहिस कैकई कारण जात हे, कोनो किहिस मंथरा कारण जात हे। आवव, मैं कहना चाहत हूं, भरत के कारण आज राम बनवास गे हे। ऐसे तो मात पिता की आज्ञा का तो केवल एक बहाना था, मातृभूमि की रक्षा करने प्रभु को वन में जाना था। जब तक विरह के भाव नहीं आही, तब तक प्रेम निकल के आने वाला नहीं है। भरत समुद्र के मंथन काबर करे गिस? आवव, सबसे पहली निवेदन करों, मानस में प्रमुख रूप से तीन ठन मंथन हे और वो मंथन रूपक आय सतयुग के। त मानस के तीनों मंथन के नाम हे सत्यम, शिवम और सुंदरम। लोगन मन किथे तब वो समय देवता अउ दानव मन सतयुग में जे मथे रिहिस ते का मंथन हे? त मैं कहना चाहत हों, ये सत्यम, शिवम, सुंदरम हे, वो स्वार्थ के मंथन हे। कइसे? जब दो विपक्षी पार्टी एक ठा मंच में खड़े होगे त जान लेना ओमे स्वार्थ छुपे हे। एक डहन देवता, एक डहन दानव। अकेल्ला देवता मन नी मथ सके अथाह समुद्र के पानी ला कि उहां से अमृत निकल जाए। तब स्वार्थ साधे बर दानव मन ला संग लिस, 3 साल 28 दिन ले मंथन होइस, अंत में अमृत निकलिस। कथा सुने हो। आवव, वो रूपक ला बाबा तुलसी बाल कांड में माता सीता के सुंदरता के जब पता करना रिहिस, लोगन मन किहिस, माता सीता कतका सुंदर हे, कइसना हे? बाबा तुलसी ला कहना पड़िस कि सीता जी के मैं सुंदरता काकर से करों? यदि मैं कामदेव रति मन से जोड़त हों, चंद्रमा से जोड़त हों, सब में कहीं न कहीं खामी हे। तब बाबा तुलसी ला एक मंथन करना पड़िस संक्षेप रूप में, और माता सीता से सुंदरता निकालिस कि जो सुंदर कहाँ सुंदर करही, जे दुनिया के सब सुंदर ला सुंदर बनाथे, तेकरे नाम हे सीता। दूसरा मंथन भरत समुद्र के, और तीसरा मंथन उत्तरकांड में ब्रह्म पयोनिधि मंदरु। ब्रह्म पयोधि, ओ समय वेद समुद्र ला मंथन करे गिस और उहां से कथामृत निकाले गिस। अब आवा मैं सोझ सोझ दूसरा मंथन की ओर आप ला ले चलत हों। भरत मंथन के आवश्यकता काबर? दाई हो, प्रैक्टिकल करे हो, हमर गांव मन में अक्सर देखथन, महतारी मन दूध ला जमा के मत्था में करके जे दिन मही बिलोथे, त ओ मही में का छुपे रथे? घी छुपे रथे। लेकिन आप आंखी में चश्मा लगा लगा के देखो, ओ मही के भीतरी में जेन छुपे हुए घी हे, ओ दिखाई नहीं दे। त ओकर बर का करना पड़थे? प्रक्रिया करना पड़थे, मथानी करना पड़थे, घेंटे जाथे। अब तो मशीन घलो आ गे हे, त ये ह मथे वाला हे, अइसे डोरी में खलल खलल महतारी मन, तब उहां से लेवना निकलथे। लेवना ला आगी में जरोथे, तब उहां से शुद्ध घी निकलथे। का हम आंखी में झांक के घी देख सकत रहेन? नहीं। त ओ घी तक जाए बर मंथन करना पड़िस। आज भी एक ठन गगरा के पानी में सिक्का ल डार दे, अब अइसे देख, कोई भी बता दिही लइका मन, ओ सिक्का डराय हे गा कहिके, लेकिन मान लो तुंहरे गांव को तरिया में सिक्का ल फेंक देबे, देख डरहू? नहीं दिखे। त ये बात समुद्र के होवत हे, समुद्र के भीतरी में जे रत्न छुपे रथे, ओ भरत समुद्र के अंथर में जे रत्न हे, ओला कोई दुनिया वाला देख नहीं पात रहय। जब भरत ननिहाल से वापस आइस तो सबो झन शंका करे, अपन दाई सन मिले हे। यहां तक सज्जनों, आगे चल के जे लक्ष्मण संग में खेले हे, तहू लक्ष्मण ला शंका होगे रहय, कहय, भैया, यदि लक्ष्मण हा हमन ला कांटा साफ कर देथों, तहन अकंटक राज करहूं कि चतुरंगनी सेना लेके मारे बर आत होही ना, मैं प्राण गंवा दूहूं, मोर रहत दे तोल बाल बांका नी होन दों, भरते ल मार डरहूं, शंकर आही तभो नी बचाय कहय। तब भरत वो समुद्र हे सज्जनों, जेकर भीतरी में छुपे हुए रत्न ला नहीं जान सके। बाबा तुलसी ओ पंक्ति कथे, निरवधि गुण निरुपम पुरुष, भरत भरत सम जानी। भरत के कोई तुलना नहीं किए जा सके। और तेकर सेती बाबा तुलसी किहिस, उहां के छुपे समुद्र ला, समुद्र में जे रत्न छुपे हे भरत समुद्र में, वो रत्न ल निकालना जरूरी हे। अउ भरत कइसना समुद्र हे, त संसारी समुद्र के तुलना करबे ना, त भरत ओकर से भी श्रेष्ठ हे। एक गुरुजी के सामने चेला पूछिस कि महाराज, जब कोई विशाल चीज के बात बताना रथे, जब कोई अउ नी सूझे त समुद्र असन कहि देथे, त दुनिया में समुद्र से भी बढ़ के कोई अउ हे? गुरु किहिस कि बेटा, संसारी समुद्र ला तो पांच तरह से ओकर बेहाल कर दे गे हे। हव जी, कोनो खोदे हे, कोनो मथे हे, कोनो पिए हे, कोनो लांघे हे, कोनो बांधे हे, पर मोर नजर में दुनिया में एक अइसे समुद्र हे, जेला ना कोई बांध सके हे, ना लांघ सके हे, ना पी सके हे। त संसारी समुद्र से भी कइसना समुद्र हे वो? सागर विशाल सगर सुतों ने खोदा था। पुराण कथे बहिनी हो, जब अश्वमेघ यज्ञ होइस, बहुत बड़े यज्ञ रहिस, अयोध्या के पुरखा हे, राम के पुरखा, कपिल मुनि के आश्रम में घोड़ा ल लुका दिस इंद्र ह। पूरा घोड़ा ल धरती भर खोजे गिस, नइ मिलिस। तब सगर के सूत मन, सगर के बेटा मन खोदना शुरू करिस धरती ला, जेन ह समुद्र बन गे। सागर विशाल सगर सुतों ने खोदा था, देव दानवों ने मथा इतिहास गा सका। पीकर पयोधि को अगस्त ने पचा लिया था, लांघ कर सिंधु रामदूत पार जा सका। बांध कर बारिधि को राम उतरे थे पार, बांध कर बारिधि को राम उतरे थे पार। भैरव उपाय कोई और ना आ सका। पर लांघ कर बांध कर पी कर किसी भी भांति, लांघ कर बांध कर पी कर किसी भी भांति, भरत पयोधि का ना कोई पार पा सका। भरत वो समुद्र हे सज्जनों, जेकर अंदर के रत्न समझ नइ आय, अउ वो रत्न ला निकालना हे, त का करना पड़ही? मंथन करना पड़ही। त भरत ह कइसे समझ नइ आय? भरत ह समझ नइ आय के कारण ये हे कि भरत हे तेन अइसन अनमोल चीज हे जे वर्णन नइ किए जा सके। राम प्रेम मूरति तनु आही। भरत राम प्रेम के साक्षात मूरत हे, अउ वो प्रेम हा अभी भीतरी में दबे हे। चलो मैं निवेदन करों, बाल्य अवस्था में भगवान राम चाहत रहिसे कि आज गेंद खेलना हे, अउ गेंद खेलना हे, फुटबॉल खेलना हे। सरजू किनारे गिस, जाके राम जी खड़े होगे कि चलो आज गेंद खेलना हे। राम जी खड़े हे, लक्ष्मण दौड़त दौड़त गिस, भैया मैं तोर डहर रहूं, तोर डहर नी रखबे त मैं नी खेलों किहिस, मैं हिस्सा नी लों। सब देखइया मन कहय, वाह, लक्ष्मण के का गजब प्रेम हे यार। तो लक्ष्मण के प्रेम आकाशीय प्रेम हे। नजर उठा के देख, कतका कन चंदैनी जगजग ले दिखत हे, कदे कर चंदा जगजग ले दिखत हे। लक्ष्मण के प्रेम आकाशीय प्रेम हे। सब झन राम डहन खड़े रहय, विपक्ष में कोनो खड़इया नइ हे, खड़े होवइया। टुंगुर टुंगुर भरत गिस, ओकर विपरीत खड़े होगे। सबो झन कहय, देख ले रे भरत ला, राम के विरोध में खड़े होत हे। कोनो भरत ला पूछे गिस चुपचाप, भरत, जब सब झन राम के पक्ष में हे, ते काबर विपक्ष में हस? भरत किहिस, मैं प्रभु के पक्ष में हों कि विपक्ष में हों, तेला नइ जानों, बस मैं अतकी चाहत हों कि मोर भैया के, मोर राम जी के खेल पूरा हो जाय, भले दुनिया मोला विपक्ष कहय। काबर प्रेमी कोन? ना गलत चाहता हूं, ना सही चाहता हूं, जो तुम चाहते हो वही चाहता हूं। तेरी हां में मेरी भी हां है, तुम्हारी नहीं मैं नहीं चाहता हूं। सच्चा प्रेमी के इही पहचान हे, जो तुमको हो पसंद वही बात कहेंगे, तुम दिन को रात कहो तो रात कहेंगे, जो तुमको हो पसंद वही बात कहेंगे। दुनिया वाला मन नइ समझ सके भरत के प्रेम ला। दुनिया वाला मन किहिस कि भरत अइसना नइ हे। अब आवव, भरत के अंदर में छुपे हुए अनमोल रत्न ला निकाले बर बाबा भगवान राम विरह के मदराचल के उपयोग करत हे। मदराचल मने पर्वत, जेकर द्वारा समुद्र ल मथे गे रिहिसे, भगवान ह कच्छप बन के उठाए रिहिसे। त इहां भरत समुद्र ला कोन से मदराचल के उपयोग करत हे? त विरह। प्रेम के दो रूप हे, एक संयोग सिंगार अउ दूसरा वियोग सिंगार। संयोग में प्रेम ह ज्यादा नइ छलके भैया। मैं प्रैक्टिकल उदाहरण दों बहिनी हो, संसारी प्रेम, संसारी पति अउ जगतपति में का प्रेम हे तेला समझ आ जाही। जब पति पत्नी घर में रथे त ओकर एक दूसर के प्रेम समझ नइ आय। पति ला तो ओ समय समझ आथे जब गोसानिन ह तीजा जाथे। मैं बिल्कुल नानचन बहुत हल्का बात कहत हंव, वो मजबूरी के प्रेम नोहे। जब काकरो से दूर होबे तब समझ आथे वियोग अउ प्रेम कइसना झलकथे। संयोग में प्रेम छलके नहीं। अभी भी सब गांव में रात कन लट्टू बरत रथे नी, तो लट्टू के ओतका कीमत मजा नी आय वो। उटपुटांग लाइन गोल होथे नी, त खोजथे आदमी चिमनी कहाँ हे, माचिस कहाँ हे। त कीमत कब समझ आइस? ओकर जुदाई में। आवव, सच्चा प्रेम काय? राजस्थान के सत्य घटना हे बहिनी हो। दू ठन हिरन रेगिस्तान में मरे पड़े रहय, दू बूंद पानी रहय ओकर गड्ढा में। सुबह कुछ बहनी मन पानी भर के दूरिहा लात रहय, त एक झन सखी के नजर पड़ गे, दूसरा सखी ल किहिस, "सखी, न गोली लगे हे, न बान परे हे, ये हिरन के जोड़ी कइसे मरे परे हे? न गोली लगे हे, न बान परे हे, ये हिरन के जोड़ी कइसे मरे हे?" दूसरा सखी बतइस, बहिनी, न गोली लगे हे, न बान परे हे, एमन एक दूसर के प्रेम में मरे हे। कइसे? ए हिरन ओला कहाथे, मोला प्यास नी लागत हे, पानी दू बूंद रहय बहिनी हो। ए हिरन ओला कहाथे, पानी ल ते पी ले, मोला प्यास नी लागत हे। ओ हिरनी कहाय, प्यास तो मोला नी लागत हे, पानी ल ते पी ले, पानी ल ते पी ले, पानी ल ते पी ले कहिके न बान लगे हे, न गोली परे हे, एक दूसर के प्रेम में मरे हे। दुनिया के सच्चा प्रेम ये आय, जे वियोग में दिखथे। आज भरत से जब तक राम जुदा ना हो, भरत समुद्र से निकलने वाला प्रेमामृत कइसे समझ आही? आवव, भरत समुद्र ला भगवान मथत हे अउ प्रेम अमृत के जरूरत कोन ला हे अउ प्रेम अमृत कइसे निकलथे, चर्चा करथन एक ठन गीत के संग। नाती अपन बबा ला पूछथे, अउ कोन ह मोला बताही गा, काबर मिले हे मनखे चोला, जिनगी सही से सफल हो पाही गा। बबा कथे, बेटा, बड़ भागी हे मनखे चोला, मैं हा तोला बतावंव जी, राम नाम के खेती कर लव, जीवन सफल बना लव जी। हम सबला ये जिनगी कलिकाल में नहीं कलि करम न भक्ति विवेकू, राम नाम अवलंबन एकू। आवव राम नाम के खेती कइसे करन? अब जाग ले मनवा चेत कर। किसान के सबसे बड़े दुश्मन हे बहिनी हो, बीमारी नो हे वो, आलस्य हा। आलस नींद किसान को खाए, चोर को खाए खांसी, चुका मूल ब्याज खा जाए, बहू को खाए हाँसी। किसान के सबसे बड़े दुश्मन आय आलस्य। जे किसान अलाल हे, ओकर खेत ला गरवा खाथे, बीमारी खाथे। त हम कइसे किसान बनन? जागरूक किसान। आवव जागो। कतका बेर हो रहा है अभी सवेरा, पूरब की लाली पहचान, चिड़ियों के उठने से पहले। अब तो जागो ऐ किसान, अब जाग ले मनवा चेत कर। अब जाग ले मनवा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। छूबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा धाम। जइसे बोबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा धाम। अब मन ला तोर सचेत कर, अब मन ला तोर सचेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। कुसंग के निंदाई कर ले, भाव भक्ति के पानी मा। कुसंग के निंदाई कर ले, भाव भक्ति के पानी मा। सत साधु के खाद देवत रा, भैया तोर किसानी मा। साधु संग के खाद देवत रा, भैया तोर किसानी मा। अब मिले हे मौका नेत धर, अब मिले हे मौका नेत धर, परिया झन तोर खेत कर, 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 उती बुड़ती हरिया धर, परिया झन तोर खेत कर, उती बुड़ती हरिया धर। अब जाग रे मनवा चेत कर, अब जाग रे मनवा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। भगत प्रिय रामचंद्र की जय। प्रेम अमी मंदरु विरहु, भरत पयोधि गंभीर। आज भरत गंभीर सागर ला, भरत रूपी गंभीर सागर ला, जे प्रेमामृत से भरे हे। बहिनी हो, का पाए बर मंथन किए जाथे? प्रेमामृत। उत्तरकांड में वेद के, ब्रह्मवेद के मंथन करे गिस, उहां से कथामृत के जरूरत रहिसे। हमला सुने बर मिलथे अमृत के शब्द बहुत। दुनिया के सच्चा अमृत के नाम ही प्रेम अमृत हे। और जहल कोन ए? दुनिया में विषमता से बढ़ के कोई जहर नहीं हे मोर भाई। अब याद रखन, अमृत पाना अतका सहज नहीं हे। अमृत पाए से पहिली जहर निकलहीच। काबर अमृत अतका सस्ता नहीं हे। चाहे वो जहर ला महादेव पिए, ते केकई मंथरा, ये कोई भी पिए, लेकिन अमृत पाए से पहिली जहर पीना ही पड़ही कोई ला, कोई ला। त जहर काय? जरत सकल सुर वृंद, विषम गरल जेहि पान किय। विषमता ही जहर हे और प्रेम ही अमृत हे। लेकिन ये प्रेम अमृत कब निकलही? जब भरत रूपी गंभीर सागर ला विरह के मदराचल में मथे जाही। अब भरत काबर अतका गंभीर हे? बाबा तुलसी किहिस सज्जनो, सिय राम प्रेम पीयूष पूरन, होत जनमु न भरत को। ये वो प्रेम अमृत हे, ये वो प्रेम के मूरत हे। सिया राम प्रेम पीयूष पूरन, होत न जन मन भरत को। मुनि मन अगम जम नियम विषम, व्रत आचरत को। बड़े बड़े दुनिया के जतका संत महात्मा मुनि हे, भरत जी से सीखिस कि दुनिया के श्रेष्ठ व्रत काय, जप काय, यम काय, नियम काय। तब बाबा तुलसी वंदना में शुरुआत कर दिस, एकरे सेती प्रणयहु प्रथम भरत जी के चरना, जासु नेम व्रत जाई न बरना। भैया, भरत वो गंभीर सागर हे, जेकर व्रत नियम ला समझ पाना मुश्किल हे। अउ भरत जी रूपी समुद्र ला जब तक मथे नहीं जाही, उहां से अमृत कइसे निकलही? लेकिन मथे बर का चाहिए? विरह के मदराचल। जब तक राम जी अलग नहीं होही, भरत जी ओकर से जुदा नहीं होही, तब तक भरत के भीतरी में छुपे हुए रत्न कहां समझ आही? अउ तेकरे सेती राम जी बन गिस अउ अब भरत समुद्र के मंथन शुरू होय, अमृत निकलना शुरू हो गए। भरत के अमृत निकलिस कइसना? आपुन दारुन दीनता सबहि कहउँ सिरुनाय। देखे बिन रघुनाथ पद जिय की जरनी न जाय। भरत किहिस कि मोर असन बिमरहा, मोर असन रोगी, वो रोगी भी हूं कहाथे, अउ इलाज घलो बताथे। देखे बिन रघुनाथ पद जी की जरनी न जाई। तब अयोध्यावासी मन के सामने भरत के भीतरी में जे समाये हुए अमृत हे प्रेम के, वो निकलना शुरू होहे भैया। मैं कहे हूं 14 साल तक। तब भरत ह समझ आथे काय तेहा। तब बाबा तुलसी घोषणा करथे कि भरत चरित करनेमु, तुलसी जो सादर सुनही, सिय राम पद प्रेमु, अवस होई भव रस विरति। तब 14 साल बाद भरत काय ते समझ आथे। अउ तेकर सेती बाबा तुलसी अयोध्या कांड के उपसंहार में लिखिस, भरत चरित करनेमु, तुलसी जो सादर सुनही। लेकिन शुरुआत कहां ले करिस? अयोध्या कांड दू फलश्रुति हे भैया, अउ जतका कांड हे तेमे एक ठन फलश्रुति हे आखिरी में। पर अयोध्या कांड के शुरुआत करिस श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर विमल जस, जो दायक फल चारी। कोनो किहिस गुरु महाराज ला काबर सुमरत हस? ते तो बाल कांड में जगह जगह वंदना कर रे तुलसी। तब किहिस अब भरत चरित्र शुरू करना हे, तब बरनउँ रघुबर कथस। त किहिस राम हा कतका प्रेम करथे, एल जाने बर मैं कुछ पंक्ति सुरता करांव कि भरत कइसना हे। लक्ष्मण बर लिखथे कि राम ला लक्ष्मण कइसे हे? लक्षण धाम राम प्रिय, लक्षण धाम राम प्रिय। लक्ष्मण हा प्रिय हे राम जी ला, लेकिन अवध कइसे हे अउ उहां के रहवइया मन कइसे हे राम ला? अति प्रिय मोहि अवध के वासी। लक्ष्मण प्रिय हे, अयोध्या वासी मन अति प्रिय हे। त हनुमान जी कइसे हे? भ्राता सहित इहाँ एक बारा, संग परम प्रिय पवन कुमारा। हनुमान जी महाराज हा संग परम प्रिय, लक्ष्मण हा प्रिय हे, अयोध्या वासी मन अति प्रिय हे, हनुमान जी परम प्रिय हे, लेकिन भरत बर कथे, भरत प्राण प्रिय पुनि लघु भ्राता। अउ दाई हो, दुनिया में प्राण हे तभे सब कुछ हे। मैं बिना गोड़ वाला मन ला जियत देखे हूं, बिना हाथ वाला जियत देखे हूं, जेकर आंखी नहीं रहे तहू जियत हे, लेकिन आज तक अइसे नहीं देखे हूं बहिनी, जेकर प्राण छूट गए हे, वो जियत हे कहिके। त राम ला भरत कइसना हे? भरत प्राण प्रिय पुनि लघु भ्राता। भरत हा प्राण प्रिय हे। अउ भरत के बारे में केवल और केवल एक झन भर जानथे। राजा जनक ला माता सुनैना पूछिस, महाराज, रामचरित बहुत सुने हों, त ते शुरू कर न, एकात कन भरत चरित्र ल घलो सुना देते। जे भरत के बारे में माता कौशल्या बार-बार सोच के कहाय, जानहु सदा भरत कुल दीपा, वो भरत के बारे में एकात कन बताते। राजा जनक एके बात किहिस, देवी, भरत महा महिमा सुनु रानी। अरे महज नहीं, भरत अमित महिमा सुनु रानी। ओकर महिमा तो अमित हे, कोई पार नहीं पा सके। त कोई नहीं जाने महाराज। अरे जानहि राम, राम भर जानथे। माता सुनैना किहिस, त मैं राम कर सुन लूं। अरे न सकही बखानी, राम अउ जेल नहीं बखान सके। भरत महामहिमा सुनु रानी, भरत अमित महिमा सुनु रानी, जानहि राम न सकही बखानी। त अइसना गंभीर सागर भरत, तेकर बर किहिस गुरु महाराज के वंदना अउ राम जी के वंदना करत मैं फलश्रुति तक ले जांव। अउ बाबा तुलसी तेकर सेती कथे कि भरत वो गहरा सागर हे सज्जनों, इतना गंभीर सागर हे कि ओकर भीतरी में छुपे रत्न ला नहीं देख सकस। तब राम जी हे तेन अपन विरह रूपी मदराचल बना के मथानी शुरू करिस। तो पूछिस, महाराज, कोन कोन मथइस हे? ओ समय देवता रहिस हे, एक डहान दानव मन रहिस हे, वासुकी नाग के मुड़ी डहान राक्षस मन रहय, पूछी डहान देवता मन। तब भरत समुद्र ला विरह के, जुदाई के, अलग होके सच्चा प्रेम छलके एकर बर अमृत निकालना शुरू करे हस महाराज। अब प्रेम काय तेकर मतलब अतकी हे बहिनी हो, दुनिया में प्रेम के मतलब हे सीधा सीधा पाना के नाम प्रेम नो हे। अपन इष्ट के चाह, ओकरे हाँ में हाँ मिलाना। हमर पूज्य राजेश रामायणी गुरु जी गाथे, हरि चाह में चाह मिलाने को भगवान की भक्ति कहते हैं। सम जम नियम फूल फल ज्ञाना, प्रभु पद रति रस वेद बखाना। प्रेम के पके पुकाए रूप के नाम भक्ति हे। हरि चाह में चाह मिलाने को भगवान की भक्ति कहते हैं। कइसे समझबो? अब ये प्रेम से का होही, मैं एकरे बर प्रेम ल एक बार अउ लाना चाहे हूं। महात्मा ह अपन चेला मन संग जात रहय, ओती ले एक झन आदमी आत रहिस, तेला पूछिस, बाबू, के बजे हे? वो आदमी इतना उदंड रहय बहिनी, पहिली एक लउठी मारिस, ओकर बाद किहिस, 1 बजे हे। महात्मा रहय ते किहिस, धन्यवाद राम, धन्यवाद। चेला मन भन्ना के देखिस, गुरुजी, एक लउठी मार खा गेस, ओकर बाद अउ धन्यवाद कथस? तोर जगह में रहतेंव, दारू पी के गई देतेंव किहिस। काबर धन्यवाद कथस भगवान ला? वो गुरुजी किहिस, बहिनी, उही प्रेम हे, वो भक्ति हे। बेटा, एला का पूछे हों, के बजे हे कहिके? त 1 बजे हे कहिके एक लउठी मारिस ना, हाँ, त भगवान मोला चाहतिस त 1 घंटा पहिली पूछवा सकत रहिसे, अउ ओतका बेर 12 बजे रतिस, अउ मोला 12 लउठी पड़े रतिस। राम, तोला धन्यवाद एकर सेती कि ते मोर 11 लउठी ल बचा लेस, अउ एक लउठी म काम ल चला लेस। हरि चाह में चाह मिलाने को भगवान की भगती कहते हैं। अरे जीते जी मर जाने को भगवान की भगती कहते हैं। ये प्रेम जे दिन हो जाए, ओ दिन काकरो अहित नी होय मोर भाई। त इही प्रेम ला निकालना चाहत रहिसे कि भरत ला जे दुनिया कोनो पाखंडी समझत हे, कोनो कैकई से मिले हे कहत हे, ये प्रेम जे छुपे हे भरत के अंदर में, वो कब निकलही? जब विरह के मदराचल में मते जाही, अलग होही तब। अउ जब राम बन गे हे कि ततका बेर ले देखना, भरत के प्रेम का हो गे रिहिस तेला। कैकई के मुख से सुनिस, तब विरह में बदलिस। ओकर बाद अभी का हे? पर्वत हे विरह। आगे चल के उत्तरकांड में देखना, ये पर्वत समुद्र बन जथे। कइसे? भरत जी नंदीग्राम में इंतजार करत, त वो समय विरह का हो गे रहिसे? ए प्रेम अमी मंदरू विरह हे। अउ वो समय राम विरह सागर महा, मैं सुरता करात बहिनी हो ना, भरत जब अइस, त केकई जब बतइस, बेटा सबो काम ला बना रहे हो, ततका बेर विरह के अंकुर फूटिस किहिस, उर अंकुरे। आज अभी विरह का हे? पर्वत हे, मंदरू विरह। अब जब उत्तरकांड के आखिरी होई 14 साल बाद, रहा एक दिन अवधि कर, ततका बेर विरह का बन गे रहय? राम विरह सागर महा, ओ समय समुद्र बन गे रहिसे। काबर ओ समुद्र साक्षात प्रेमामृत ला प्रकट कर डरे रहिसे। अभी विरह केवल मदराचल के हे, ओ समय विरह समुद्र के हो गे रहिसे। आवव मथि प्रगटे, मथ मथ के प्रकट करत हे। काकर बर? सुर साधु हित। मैं कई बार सोचों वो, मान लो हमर घर मुसवा निकल गे, अब वो मुसवा ल मैं मारेंव त काकर फायदा होही? एक तो घर वाला के फायदा होही, काबर उंकर घर के बिला नइ करे अब उंकर घर ला, लेकिन कोनो कोनो खाथे तहू ल फायदा होत होही। नहीं भई, अउ नी ते कुकुर बिलई मन तो खाथे, दुन्नी त मरहा ल नी खाय ल धरे वहू मन। मैं अतकी कहना चाहत बहिनी हो, मान लो भरत समुद्र से विरह के मदराचल बना के प्रेमामृत निकल गे, त काकर हित होइस? बाबा तुलसी जी बात किहिस, उटपुटांग लागथे मोला। सुर मने देवता अउ साधु के, त सुर के कइसे फायदा होइस होही? त आवव मैं निवेदन करों, प्रेमामृत से देवता मन के का फायदा होथे तेला। राम जी 14 साल बन गिस, आय के बाद राम राज होइस, लेकिन इहां जे बीच में फायदा होइस ते काकर होहे? देवता मन के। प्रेम के अमृत तो भरत से निकलिस, लेकिन राम ह बन गिस त विरह सागर में भरत समुद्र मथात हे, लेकिन राम के बन जाना काकर फायदामंद हे? देवता मन ह वो 10 मुड़िया के चक्कर में हक खा गे रहय। ओमन रहि रहि बिनती करे, यहां तक भरत के घलो रस्ता म बाधा परना चाहत रहय, लेकिन भगवान ह भरत रूपी समुद्र ला मथे बर विरह के मदराचल बना हे, लेकिन ये फायदा कोन ला दिस? देवता मन ला। भगवान बन गिस, त देवता मन के कल्याण होइस वो। माता जानकी के हरन होइस, रावण के मरन होइस, त देवता मन ला फायदा होइस। दूसरा फायदा होइस भील समाज ला, जे कोल भील मन भगवान के दर्शन करिस। मैं ये कहना चाहत बहिनी, एक अमृत, प्रेम के अमृत निकालना भगवान के उद्देश्य हे, भरत के भीतरी से छुपे हुए रत्न ला, लेकिन फायदा पूरा समाज ला होवत हे। विरह के मदराचल, भगवान जुदा होइस भरत से, त फायदा कोन ला होइस? पूरा जतका रस्ता में जहां जहां राम चरण चली जाही, भगवान के संत महात्मा मन दर्शन करिस, संत महात्मा के आश्रम में भगवान गिस। निश्चर हीन करौं मही भुज उठाई पन कीन, सकल मुनिन के आश्रम ही जाहि जाहि सुख दीन। त साधु मन के घलो हित होइस, संत महात्मा के आश्रम में गिस त देवता मन के हित होइस, रावण मरिस त। अउ रावण ह कब मरिस? जब बन गिस अउ सीता के हरन होइस त। लेकिन बहुत दूर के बात अउ कथे, मथने वाला अकेल्ला हे जी। त्रेता युग के मंथन बर तो राक्षस रिहिसे, लेकिन भरत समुद्र बर केवल और केवल कृपा सिंधु मथ सकथे। कइसे? भई, जे लइका पांचवी पढ़ रहे हे, तिही ह पांचवी पेपर ला दिलाही, अउ जे लइका ह पहिली नी पढ़े, वो पांचवी पेपर में बइठ जही, वो पास नी हो सके। पहिली बात, ओकर औकाते नइ हे बइठे के। त भरत सागर हे सज्जनों, अउ सागर ला कोई नरवा ह नी मथ सके ना। देवता मन तो सुर स्वारथी हे, स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सब की यही रीति। अइसना मन भरत समुद्र के मंथन नी कर सके। अउ निशाचर मन, माँ नहीं मात पिता नहीं देवा, साधुन सन करवावही सेवा, जिनके आसा चरण भवानी, सो जानहु निश्चर सम प्राणी। तब ओमन कोई समुद्र ल मथही, भरत समुद्र ला? किस नहीं, भरत समुद्र ला केवल और केवल कृपा सिंधु ही मथ सकथे, कृपा सागर ही मथ सकथे। आवव, निवेदन करों, सुर साधु हित अउ कृपा सिंधु के ऊपर पुनः चर्चा हो ये गीत के संग। बोल सियावर राम चंद्र की जय। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बहिनी हो, ये गीत के जे भाव दशा में जाके रचना करे हन, उहां तक आप ला ले जाए बर मैं कुछ गीत के भूमिका बताऊं कि आज आदमी आदमी होके आदमी नजर नहीं आत हे। मैं प्रमाण देत भैया, गाय पोट पोट करत हे, खड़े होय नहीं सके, ओकर कर एक थारी मांस ला लेके मढ़ा दे, आ जा। गाय ह मर जही, मांस ला नहीं खाए वो। शेर पोटोर पोटोर करत हे, खोरवा हो गे, ओकर कर एक बोझा घास ला लेके मढ़ा दे। शेर मर जही, घास ला नहीं खाए। शेर घास नहीं खाए, गाय मांस नहीं खाए, लेकिन वा रे मनखे, तोर मारे न घास बांचत हे, न तोर मारे मांस बांचत हे। का हम आदमी अन? जी, बिल्कुल। बाबा तुलसी कहे बहिनी, मैं मन के कुछ नहीं कहांव। रामचंद्र के भजन बिनु जो चाह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर पशु बिन पुंछ विषान। वो कइसना जानवर हे? बिना पूंछ अउ बिना सींग के। चार प्रकार के जानवर होथे, वो सुन लो। पहला जानवर के नाम हे मछरी। मछरी काबर जानवर हे? वो पानी में रथे, ओकर जान पानी में हे। आंगनबाड़ी पढ़थे ते लइका मन ला पूछ न गा, मछली जल की रानी है, जीवन उनका पानी है। त मछरी के जान पानी में, अउ मछरी पानी ल का करथे? साफ। तुमन नल में नहाथो ते मन का जानहू, तरिया जाथे ते मन ला पूछबे, वो थूकन नी पाबे, लिबले लील देथे या कथे। त मछरी पानी के गंदगी ल साफ करथे, जानवर हे। दूसरा जानवर के नाम हे दुगोड़िया, कुकरी, कोड़ कोड़ के कोटो कोटो की को साफ करथे। तीसरा के नाम हे बरहा, 12 नंबर, वो घूम घूम के चरगोड़िया। अउ चौथा के नाम हे आदमी, बिना पूंछ बिना सींग वाला। अब मैं कदे आदमी ल कहा तेकर फैसला तुमन करहू बहिनी हो। मछरी पानी गंदगी ल साफ करत तेकर सेती जानवर हे। कुकरी कोड़ कोड़ के साफ करत तेकर सेती जानवर हे। सूरा घूम घूम के साफ करत तेकर सेती जानवर हे। अब ये तीनों झक ला साफ कर देथे। समझ में सोई ताली बजान वो। हाँ, तिही मन ला किहिस। कोनो गोस्वामी तुलसी ल कथे, कस बाबा, हमन आदमी असन दिखत हन, तेला आदमी नोहे कथस, त कइसे दिखत हन? बाबा तुलसी किहिस, जानो मानो आदमी खोपड़ा पहिने हस। कइसे? सत्य घटना हे। राजिम के मेला म सर्कस आय रहय, भारी बड़ बैनर, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, तोता, मैना सब छपे रहय। 10 रुपया टिकट, सबको दिखाया जाएगा। इतना टिकट बिकिस बहिनी, सर्कस शुरू होना रहय, बिहनिया ल भालू मर गे रहय वो। जइसे भालू ल मरे देखिस, सर्कस वाला कथे, कहूं भालू नी देखाहूं, भारी बड़ अलहन हो जही, काली बर नी आही, देखइया मन बैनर ल चीर दिही। एक झन आदमी ल मनइस, भाई रे, 2 मिनट के काम हे, भालू बनबे, कतका देबे? ओ किहिस 200। हाँ, 200 म नी बने, 500 किहिस, तहन लालच में हव कहि दिस वो। सर्कस शुरू हो गे। तोता देखइस, मैना देखइस, झूला देखइस, बेंदरा देखइस, पारी रहय भालू के। ते 500 वाला गे रहय। ओला लीला वाला मन, जस गीत वाला मन पहिनाथे, तिसने कपड़ा ल पहिना दिस भालू के, पिंजरा म भर दिस। निकाले के बेर किहिस, देख, हमन पीला भालू ए कबो, पीला भालू। तोर तबियत खराब हे कि ते समझ, तीन घांव घूमबे, अउ खब ले खुसर जबे तबियत हे खराब कहिके, हमन ओती ल तुरंत दूसरा देखाबो, कोई नी जाने, पब्लिक डहन मत जाबे, पूछी ल खींच दिही किहिस। भालू ल ढील दिस वो। तीन घांव घूमबे केहे रहय उहीच कर, भालू रहय ते वाहक कर ले अइसे घूमत हे। तीन भांवर नी होय रहय, ओती ल बघवा वाला ढील दिस वो। बघवा हाँ किहिस नी, भालू किहिस मर जांव, कहाँ जांव? ओ भालू भागत रहय पब्लिक डहान, शेर अइसे उछल के पटक दिस, "कहाँ जाबे मोर मारे बोचक के?" पब्लिक मन इतना ताली बजाए बहिनी, भालू अउ शेर के झगरा होत कहिके, अउ भालू पोट पोट करत रहय। हे भगवान, 500 के चक्कर में मर गेंव। शेर कहय, "कहाँ जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रे, ते 500 के भालू अस तेला, डर्रा मत, महूं ते 1000 वाला बघवा हूं," कहय हो। केवल अइसने हाथी, घोड़ा, भालू, बघवा बरोबर मनखे के खोपड़ा पहिने बइठे हन भाई। काश के आदमी आदमी रतिस, काश के आदमी आदमी रतिस, दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर बहिनी मन के आबरू नइ लूटे जातिस। काश के आदमी आदमी रतिस, श्रद्धा जइसे कोनो बेटी ला 35 कुटका काटे नइ जातिस। काश के आदमी आदमी रतिस, कोनो जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नइ पड़तिस। काश के आदमी आदमी रतिस, आतंकवाद नक्सलवाद के पीड़ा नइ रतिस। काश के आदमी आदमी रतिस, गौ माता अनाथ नइ होतिस। काश के आदमी आदमी रतिस, दाई ददा दर दर के ठोकर नइ खातिस। तब कहत हों, गुल में यदि निगहत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिंदगी मा, किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। लगे हा बस धुर्रा माटी, जिनगी भर सकेले बर। लगे हा बस धुर्रा माटी ला, जिनगी भर सकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। सूर कबीरा तुलसी, सूर कबीरा रस खान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बाबू दुनिया मा इंसान बन के जी। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी। किराया के जिंदगी मा, किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। भरत रूपी गंभीर सागर ला विरह रूपी मदराचल के द्वारा प्रेमामृत निकाले बर भगवान हे तेन कृपा सिंधु के द्वारा मथे गिस। काकर फायदा बर मथत हे कि त किस मथि प्रगटेंव सुर साधु हित, देवता अउ साधु मन के। त देवता मन के का फायदा होइस? बाबा तुलसी कथे, भरत वो हरे यार, जग जप राम, राम जप जेही। भैया, दुनिया ह राम ला जपथे, लेकिन राम कोन ला जपथे? भरत सरिस को राम सनेही। दुनिया राम ला जपथे, लेकिन राम जेला जपथे, ओकर नाम हे भरत। वो भरत हे। त देवता मन के हित कइसे होइस? राम राज कोन ला हे? राम राज के मतलब प्रेम के राज्य, परस्पर प्रेम के भावना, हृदय परिवर्तन के राज ही तो राम राज आय, अउ राम राज लाने वाला भरत हे। आवव, मोर नीचे के पंक्ति ला पूरा कर दो। काकर बर मथिस? देवता बर। दूसरा किस? साधु बर। त साधु का फायदा होइस? बाबा तुलसी कथे कि साधु ते होई ना कारज हानि, विभीषण साधु हे। राम कोने? सब कोई कहही राम सुठी साधु, राम सुठी साधु हे, लेकिन भरत कोन? तात भरत तुम सब विधि साधु। भरत हा सब विधि साधु हे, अउ सब साधु मन भरत से सीखिस कि साधु काय तेला। तब भरत समुद्र से, प्रेमामृत से साधु मन के हित होइस। कोन मथत हे? कृपा सिंधु हा। भगवान राम कृपा के सागर हे सज्जनों, मानस कृपा से भरे हे। भगवान राम के कृपा हेतुकी होथे, अहेतुकी होथे। अउ आवव, मैं निवेदन पूर्वक पूरा प्रसंग के उपसंहार की ओर आप ला ले चलों कि आज समाज में जगह जगह विषमता के जहर फैले हे मोर भाई, अउ विषमता के जहर से पूरा दुनिया जलत हे। ये दुनिया में प्रेमामृत के जरूरत हे, अउ प्रेमामृत बर हम सब ला भगवान के आश्रय लेना पड़ही, तब वो प्रेमामृत भगवान हम सब ला भी प्रदान करही भरत समुद्र से निकाल के, अउ दुनिया में परस्पर भाई भाई में प्रेम हो। भाई भाई लड़े तो विपत्ति बर नहीं, संपत्ति बर लड़े, इही कुछ कहत आवव अंतिम गीत के यात्रा करन। ये जीवन के यात्रा में तन ह एक गाड़ी हे, अउ ये गाड़ी ल कइसे चलाना हे, कहाँ चलाना हे, गीत के साथ विदाई देवन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। कठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी कठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला दिखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। संयम के तैं ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले। रद्दा म मिले दीन दुखी ला प्रेम से गला लगा ले। हाँ। संयम के तैं ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले। रद्दा म मिले दीन दुखी ला प्रेम से गला लगा ले। जनम सुफल बना ले मयारू, जनम सुफल बना ले मयारू, राम नाम हारन बजाना। जय जय श्री राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोलो सीताराम भगवान की जय। एक बार जोरदार ताली के साथ सम्मान दीजिएगा। हम अभी पा रहे थे मोर मयारू मानस परिवार ग्राम गुदगुदा के आदरणीय संत जनों को बहुत ही प्यारा राम विरह अर्थात भरत के विरह रूपी समुद्र को मंथन कर रहे थे और ऐसे समुद्र को मथने भगवान राम ने स्वयं विरह के रूप में भरत जी को मथा। इस पावन प्रसंग को जनमानस में रखने का प्रयास कर रहे थे। किसी संतों ने अच्छी बात कही है, रोम रोम में राम है तेरे, रोम रोम में राम है तेरे, तुझसे कोई दूर नहीं। देख सके जो आंख उनको, उन आंखों में नूर नहीं। देखेगा जो मन मंदिर में, ज्ञान की ज्योत जलाएगा और राम नाम का महामंत्र साथ तुम्हारे जाएगा, साथ तुम्हारे जाएगा। ऐसा पावन मंत्र भगवान राम ने भरत जी को दिया और वही मंत्र का उपयोग करते हुए भरत ने 14 साल के राम के वनवास काल में अयोध्या की रक्षा किया। ऐसा पावन भाव को आपने जनमानस में रखने का प्रयास कर रहे थे। और आपके बारे में जितना भी कहूँ, सूर्य को दीपक दिखाने की भांति होगा। आप ज्ञान का सागर हो, हम छोटा सा गागर। जीवन हमारा संवर गया आपके एक एक बूंद को पाकर, आपके एक एक बूंद को पाकर। और आपके गायन वादन व्याख्यान से प्रभावित होकर श्रद्धा सुमन अर्पित प्रदान करते हैं। इससे पूर्व मैं आपके विदाई हेतु सादर आमंत्रण प्रेषित करने जा रहा हूँ श्री सालिक राम साहू जी और आपके द्वारा इस आयोजन में 701 रुपये की श्रद्धा सुमन राशि सब प्रदान करते हैं। साथ ही श्री राजू यादव जी आपके द्वारा इस आयोजन में 2001 रुपये की राशि इस आयोजन हेतु सहयोग प्रदान करते हैं। आप दोनों के माध्यम से ससम्मान विदाई होना है मोर मयारू मानस परिवार ग्राम गुदगुदा के आदरणीय संतजनों का। और साथ ही मैं सादर आमंत्रण भेज दूं एकता मानस परिवार कांकेतरा के बहनों को। आइए बहनों, यह मंचन समय आपका है और शनैः शनैः राम दरबार की ओर अग्रसर होने की दया करेंगे। लीजिएगा आदरणीय श्री सालिक राम साहू जी एवं राजू यादव जी और आप दोनों के माध्यम से हमारे बीच विराजमान मोर मयारू मानस परिवार ग्राम गुदगुदा के आदरणीय संतजनों को ससम्मान विदाई प्रदान करने हेतु और आपको सादर श्रद्धा सुमन अर्पित प्रदान करते हैं। गोमती साहू के ओर से 20 रुपया, जय हिमांशु के ओर से 20 रुपया, इसी सम्माननीय कड़ी में राजेंद्र साहू की ओर से 50 रुपए की राशि आपको सप्रेम भेंट करते हैं। साथ ही प्रदान करते हैं आदरणीय श्री छवि राम साहू 10 रुपया, पूरन साहू 10 रुपया, रमेश साहू 10 रुपया, जयंत साहू 10 रुपया, साथ ही स्वर्गीय नारायण साहू की स्मृति में श्री भूपेंद्र साहू की ओर से 50 रुपया, गुप्त दान 20 रुपया। साथ ही इसी सम्मानी कड़ी में आदरणीय रिया टुकटुक, आयान यासी के ओर से 20 रुपया, लीलाधर साहू माइक वाला के ओर से 20 रुपया, साथ ही सम्मान प्रदान करते हैं आपको 50 रुपए श्री लीलेश्वर यादव, केसर यादव पुत्र धर्मेंद्र यादव, ग्राम ढोड़ा धमतरी से आपको प्रदान करते हैं और सदाबहार दानदाताओं के द्वारा दी जाने वाली श्रद्धा सुमन की राशि आपके राम टोकरी में समाहित कर दिया गया है और समाहित कर हमारे संत जन कह रहे हैं कि भविष्य के गर्भ में यह मन सजाने में कामयाब होते हैं तो आपका आना प्रार्थनीय एवं अनिवार्य रहेगा। इन्हीं भावनाओं के संग आपको जिन आदर और सम्मान के साथ आपको मंचासीन किए थे, उन्हीं आदर और सम्मान के साथ आपको इस ज्ञान मंच से ससम्मान जोरदार तालियों के साथ विदाई प्रदान करते हैं। और लीजिएगा, सादर आमंत्रण प्रेषित करने जा रहे हैं एकता बालिका मानस परिवार कांकेतरा राजनांदगांव की आदरणीय बहनों को। आइए बहनों, यह मंचन समय आपका है और शनैः शनैः राम दरबार की ओर अग्रसर होने की दया करेंगे। खेत प्रतिदिन तीरथ जैसा, खेत प्रतिदिन तीरथ जैसा, मंदिर सा है खलिहान। ज्ञान गीता सुबह जहाँ की, रामायण सी शाम, जहाँ दोपहर महाभारत सा, पल पल पड़े प्रणाम। और जहाँ आदमी बनकर आते हैं, अक्सर है भगवान, अक्सर है भगवान, अक्सर है भगवान। कामधेनु सी पुण्य धरा यह, कामधेनु सी पुण्य धरा यह, अन्नपूर्णा रत्नों की खान। बदलो अपने मन को संतों, बनना है सच्चा इंसान। चले राम के पद चिन्हों पर, हमें चलकर दिखलाना है। और कलयुग की इस धरती पर राम राज को लाना है, राम राज को लाना है। मानव में सुंदर प्रभु की अमर ज्योत जलाना है और सिया राम के आदर्शों को घर घर तक पहुंचाना है, घर घर तक पहुंचाना है। आइएगा, चंदन है, वंदन है। मानस ग्राम रावाभाठा में आपका एक बार जोरदार तालियों के साथ हार्दिक हार्दिक अभिनंदन है, अभिनंदन है, अभिनंदन है।